बापा क्या मारुच तोरी झील सदाबले खाली मो चषमा नहीं मुझे भागवत बोली पानी आज ताको एमती बाड़ी जमी से मो चषमा केवे भी लगे ना बापा हजे बोला मो झीवर चलो बापा चलो टिके मुंड धोई गाधे पड़ो निश दाढ़ी काटे टिके मुंड धोई कुठे गाधे पड़ो चलो बापा चलो हे बोबू मो नातुणी कथा मोर आज बेटी मने पड़ जमी लगुच से मो पाखरे अच्छी मो पाखरे बसी मत चषमा पिंधाई दौची मो पाखे बसी भागवत बोलुची हेलो ए देवी देवी लो हेलो कुआरे गलु लो देवी हेलो फेरिया फेरिया लो देवी मु तो जेजे बापा मत्यमंडल देह बही देवता हेले भी जन्म मरण सुख दुख एमती चली रही तमें चलो बापा चोईता नातुणीर दश तुठक चलो तर्पण टिके मो झीर आत्माटा अरे चोईता बाबा मो नातुणी की कौन न्याय मिलबनी मिलिबो बापा तम नातुणी की न्याय निश्चय मिलिबो जब मो छोर मो तरा के देखि सला परे सेही दिन ठार मो आखिर कहि जाई जे नंदन राजा फासे न पाइला पछता मो सत्य सही परिबी बाबा मो सत्य सही परिबी मंगलर बड़ पंडा को फासे गले हम देवी कौन व्हाट आसिचो हां व्हाट आसिचो कौन सला पाई ओकिलाती करबा को ना झियारी रो दस तुठक जीवाकू भाई मो कथा टिके बुझिबा चेष्टा कर अरे कोर्ट कचेरी जोड़िबा अपेक्षा बरम भल हम घरे बस अरे एथे तुम समस्त मंगल अच्छी ये बंगला बाबा ये बंगला बाबा सला को सब करे दबा केस तक उठै गेले मो बापा तब नारे 3 महला कोठा कहि देबे अब एते टंका देबे जे तमे बस्ती खाइले भी सरी बनी बापा मु मो ससुर सहित कथा ही सारी से आमर सब ऋण टंका सुझी देते आ बाकी पड़ी बंधक जमी आमको फेरई देवे कहा जमी बंधा पड़ी टंका करज आसीला सबू केवल तोरी पाठ पढ़ा तोरी पाठ पढ़ा आम समस्ते सर्वशांत बड़ बड़ आत्मस्मरण नहीं स्वाभिमान नहीं खुशी नहीं किसी नहीं बोल के खुशी जाउछो आउ के खुशी चाहुछो अरे तब खुशी भाई तो तमे चिन्मय गोछाई तू रथ सर्पा हे गलो अरे तब खुशी भाई तो ए भाई बाजू दूरे जाई तमे जे तम ससुर घरे रहउछो आ के खुशी चाहुछो कुआ ना ना मोर कथा कहले कोन की तमे सब बेले मते हिसाब मागुछो अरे की हिसाब मागुछो तते के हिसाब मागुछो देई परिबो सा हिसाब रो मूल्य अभावी संसार काले तो पेटकू भात टिके कम पड़िबो तो एई नुआ बहु आगो तो पाई भात बाड़ी रखी दिए देई परिबो सा हिसाब रो मूल्य तमे भलो खाइबो बोली भलो पिंदिबो बोली तमरे भाई दिनो राती केते परिश्रम करत अरे नहीं परिबो तमे ना करिसो काले तो ठंडा हबो तो एई नुआ बहु सरिष तेल को गरम करी तो पादरे मालिश कर दिए देई परिबो से भलो पाइबो हिसाब रो मूल्य ए बुढ़ा बापा
ଜନ୍ମ ଗଲେ ତୁ ଏ ଘରର ଋଣ ଶୁଝି ପାରିବୁ? କାହିଁକି ରାସ୍ତା କଡ଼ରୁ ସାଉଟି ଅଣ୍ଟା ପାଣି ତ ଝିଅ ପାଇଁ ତମ ମାନଙ୍କ ଛାତି ପାଟି ଯାଉଛି। ଜାଣିଛୁ କଣ କହିଲୁ? ଦେବି ମୁଁ ସାଉଣ୍ଡଟା ଝିଅ। ଆରେ କହିପାରିବ କହ୍ନେଇ କଣ ନନ୍ଦ ଯଶୋଦାଙ୍କର ଜନ୍ମ କଲା ପୁଅ ଥିଲେ? କାହିଁକି କହ୍ନେଇ ପାଇଁ ନନ୍ଦ ଯଶୋଦା ପାଗଳ ପାଗଳି ହେଇଯାଉଥିଲେ? କାହା ପାଇଁ ନନ୍ଦ ଉତ୍ସବ, କାହା ପାଇଁ ନନ୍ଦ ଯଶୋଦା? ମୋ ଝିଅ ମୋ ପାଇଁ କହ୍ନେଇ ଥିଲା। ମୋ ଝିଅ ବିନା ଏ ଘରଟା ଖାଲି ମତେ ଅନ୍ଧାର ଅନ୍ଧାର ଦେଖାଯାଉଛି। ଏ ଚିନୁ, ତୁ ଯଦି ସତରେ ମୋ ଭାଇ ହେଇଥିବୁ, ଏ ଦିନ ଗୋଛାଇ ତୋର ପୁଅ ହେଇଥିବୁ, ଏ ଗୋଛାଇ ତ ବଂଶର ରକ୍ତ ତୋ ଦେହରେ ବହୁଥିବ, ତାହେଲେ ତୁ ଏ କେସ୍ ଲଢ଼ିବୁ। ମୋ ଝିଅକୁ ତୁ ନାଁ ଦେବୁ, ତୁ ମୋ ଝିଅକୁ ନାଁ ଦେବୁ। ଏଇଟା କେବେ ବି ସମ୍ଭବ ନୁହେଁ। ତାହେଲେ ମୁଁ କହିବି ତୁ ଗୋଟେ ବେଇମା, ତୁ ଗୋଟେ ନିର୍ବୋଧରା, ତୁ ଗୋଟେ କୁକୁର। ମୋ ସାମ୍ନାରେ ତମେ ମୋ ସ୍ୱାମୀକୁ ଅପମାନ ଦେବ? ଏତେ ସାହସ ତମର? ବୋହୁ ଏଇ ତମେ ବୋହୁ ଏଇ ଶ୍ୱଶୁର ଉପରକୁ ହାତ ଉଠେଇଦେଲ। ଆରେ ତମେ ନାରୀ ନା ରାକ୍ଷସୀ, ନାରୀ ନା ମାୟାବିନୀ, ନା ନାରୀ ନା କୋଉ ଗୋଟାଏ କାଳ ନା କରେ। ତମେ ଏତେ ସାହସ କଣ୍ଟା କରିବି? ମୋ ଘରେ ଠିଆ ହେଇ ମୋ ସ୍ୱାମୀ ଶ୍ୱଶୁର ଉପରକୁ ହାତ ଉଠେଇଦେଲେ। চুপ হয়ে যা। না ছোট জাতি হেলে বি সেবারে হচ্ছে তো শ্বশুর আর দেড়শুর। আর সেবারে হচ্ছে তো হচ্ছে তো স্বামী। গোটে কথা সবুলে মনে রাখিদেব, আরে নিরাপদ সুখটা যেতে রঙ কুণ্ডরে বুড়ো পকাই দেবি, সে কেবে সিংহ হয়ে পারে না। আরে ছিল না যেতে জাতি পরিবর্তন কলে যেতে মুক্তি বদলକୁ কলে বি এ সমাজ সংবিধান को केही बदली पारे। ये होची ए दिना गोछाइतर पुओ बोली। अरे समाज के दुनिया ये जते जाति परिवर्तन करबे दुनिया कहबो ए चिन्नु होची ए दिना गोछाइतर पुओ चलता गोछाइतर भाई बोली। আর কথা মনে রাখিবো গলা বলে কইছি তো ভাই মো ভাই তো ভাই যে অবস্থা করেছি মো ঝিওর সে ভকিব সে ফাঁসি পাইব তো ভাই তা ফাঁসি পাইব। ମୋ ଭାଇର ଯଦି ଏତେ ଟିକେ କିଛି ବି କ୍ଷତି ହୁଏ ତମମାନଙ୍କ ଅବସ୍ଥା ଏମିତି କରିବି ଯେ ସେ କଥା ତମେ ଚିନ୍ତା ବି କରିନଥିବ। କଥା ମନେ ରଖ। ତମେ ମାନେ ଯଦି କୋର୍ଟ ଯାଅ ତମ ମାନଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ କେସ୍ ଲଢ଼ିବି ମୁଁ, ଆଉ ଦେଖିବି ତମେ ମାନେ କେମିତି ଦେବିକି ନ୍ୟାୟ ଦବ। ଅପେକ୍ଷା କର ତମେ ମୋର ଅବସ୍ଥା ମୁଁ କଣ କରୁଛି। ରଥ ଶର୍ମା ଯେତେବେଳେ ଧର୍ମ ଅଧର୍ମର ଲଢ଼େଇ ହୁଏ ସେତେବେଳେ ଅଧର୍ମ ପାଖକୁ ସମସ୍ତେ ଯାଆନ୍ତି, କିନ୍ତୁ ଧର୍ମ ଯଦି ପ୍ରକୃତରେ ମୋ ଭାଗବତ ଗୋସାଇ ସତ ତାହେଲେ ମୋ ଝିଅକୁ ନିଶ୍ଚୟ ନ୍ୟାୟ ମିଳିବ, ଆଉ ଫାଶୀ ପାଇବ ତୋ ଶଳା ନନ୍ଦଲାଲ। ତମ ସହିତ ମୋର କୋର୍ଟରେ ଦେଖା ହବ। ହେଲା ଗୀତା?
গলা বেড়ে বুড়া বাপর পদে কথা মনে রখ আজি আজি ମୋ ନାତୁଣୀର ଦୋଷ ସେଦିନ ଜାତି ପାଇଁ ତୁ ଆମକୁ ସୁଧି ହେଇଯାଇଥିଲୁ ଆଜି ମୋ ନାତୁଣୀର ଦୋଷ କର୍ମରେ ମୋ ନାତୁଣୀକୁ ନ୍ୟାୟ ଦେବା ପାଇଁ ତୋତେ ଆମେ ସୁଧି ହେଇ